अंडर कवर मिनी किसान होने के नाते निकल पड़हूँ अपने खेत की ओर धान के हालचाल पता करे बर। अउ खेत म जाए के बाद पता चलथे कि धान तो बुलुंग ले निकल गे हे। तब मैं खुशी के मारे लकर धकर घर की ओर रेंग देंव, जात हूँ बाबू ला बताहूँ कहिके। अउ घर म आए के बाद देखथंव मोर बाबू ह तो नइ हे, मोर बहिनी हे, वो भी कुकिंग करत हे, यानी कि तुमा के सब्जी बनात हे। जेन ला भी खाना हे वो साग मांग के हमर घर से लेके जाहू, लेकिन तुमन ला कटोरी धर के आए लगही, बिना कटोरी के मत आहू। नहा धो के खाना पीना खा के मैं आ गेंव संगवारी हो अपन ममा घर। अउ मोर ममा घर के जम्मो झन ह अपन अपन काम म गे हे, मोर नानी अउ केकती बस हे। उहू म केकती अपन सरकारी काम करत हे। अउ मोर नानी मन के पंखा बिगड़ गिस हे, तेला मैं निकाल के अपन घर ला लेंव बनवाए बर। घर म आए के बाद संगवारी हो, ये डोकरी मन के चारी चुगली सुनत रहेंव, तइसने म जोगी के सेटिंग मन आ गे। अर्थात ये वीडियो ला लाइक न करने वाले के मौसी मन ह मोर रास्ता काट दिस। संझा होइस त संगवारी हो, मैं अउ सोनम आ गेन चारभांटा के बाजार साग भाजी ले बर। वैसे तो परन दिन हमरो गांव होइस बाजार, लेकिन मैं साग सब्जी ले नइ पाएंव। साग भाजी ले के बाद मैं अउ सोनम आ गेन गुपचुप अउ चाट खाए बर। अउ ये गुपचुप ला सोनम ह अपन पैसा खवइस हे। 10 रुपया के चाट खा के भैया हमन निकल गेन अपन घर की ओर। अउ हाँ, ये वीडियो ला लाइक नइ करे हो त लाइक करो, निपोर के हो, नहीं तो तुंहर कंटेटवा म हंसिया ल दता दूं। लाइक करो मतलब करो, प्लीज।